अस्सलाम वालेकुम नादरीन, तो हक सच न्यूज़ नादरीन तां खबर शामिल कयूं था। नुशहर फिरोज खान जिते वापडा एहलकार मिठाणी जे मुलाज़िमन जो मनमानियूं उरूज ते पहुचण ऐं गुज़िरियल 2 ॾींहनि खां मुसलसिल बिजली बंद हुजण सबब सुबुह सां ई शहरी रोडनि ते निकिरी आया। वापडा अमलदार खिलाफ सख्त नारेबाज़ी करे मेन चौक ते धरणो हयो पियो वञे। मुज़ाहिरीन जी अॻुवाणी कंदड़नि में लाला शौकत ऐं तुफैल राजपूत कर रहा है। रिपोर्ट कर रहा है नुशहर फिरोज खान, मंजूर मलिक, ब्यूरो चीफ हक सच न्यूज़ नुशहर फिरोज। नादरीन वधिक खबरन के ॾिसण जे लाइ विज़िट कयो असांजो चैनल यूट्यूब ते हक सच न्यूज़ ऐं फेसबुक ते लाइक कयो हक सच न्यूज़ के। हर गरीब ऐं हर मज़लूम जो आवाज़ हक सच न्यूज़ असां पहुचाईंदासीं अवां जी खबर आला अहवाननि ताईं फ़क़त जल्द सेकंडनि में। देखो मिठाणी जे मेन चौक ते जिते देखो वापडा एहलकारन जे न मुसलसिल देखो नाइंसाफिन सबब शहरी सुबह सां रोडन ते निकिरी आया आहिनि। उन दौरान धरने दौरान मां तव्हांखे कैमरा जे अख में ॾेखारींदो हलां त हिकु नौजवान असां मंसूर बंबरे इंजीनियर ते वापडा जे एसडीओ ते ऐं लाइन सुपरिटेंडेंट ते एफआईआर कराईंदासीं। शहरी तुफैल राजपूत उन जा वीचार था ॿुधा ऐं शहरियुनि जो चवणु आहे त ही नौजवान जेको बेहोश थी वियो आहे इनखे कुझु बि थियो त उन जो ज़िम्मेवार वापडा एहलकार ऐं इंजीनियर नुशहर फिर हूंदो। जी।